जय श्री राम, जय श्री कृष्णा। मारो नाम स्वरूप है। मारे थी 2 दिन री छुट्टी जर मूं जातो तो दोस्त रे रूम माथे अंधेरी। जर मैं फटाफट करियो वो बैग पैक, कपड़ो वपड़ो घालन मूं थियो परो रवाने स्टेशन हारू। स्टेशन आवे तो देखियो रस्ता में तो ट्रैफिक आयो, मूं फटाफट स्टेशन माथे। स्टेशन माथे आवे देखियो का ट्रेन ने हजी थोड़ी वेळा थी तो ऊभो रियो। बैग वैग रेडी करीन मूं थियो परो फटाफट, ट्रेन આવી રહી છે। ट्रेन આવી ने मूं चढ़ियो वो फटाफट, डब्बो देखे परो ने आपरे मोय ट्रेन रे मोय, ट्रेन रे मोय चढ़े पण देखियो घणी थी भीड़। जरे फटाफट पछे उतरी अंधेरी स्टेशन, स्टेशन उतरे परो मूं आयो रो पछे फटाफट बस स्टेशन माथे। बस स्टेशन आवे देखियो थोड़ी भीड़ थी, पछे चढ़ियो वो बस में। बस में चढ़े देखियो थोड़ी देर बैठो के व्यू देखियो, व्यू देखे परो पछे फटाफट देखियो इन्फिनिटी मॉल। अठे उतरियो वो मूं, उतरी ने लियो दोस्त रे दुकान हमो, दुकान हमो देखियो जतरे मैं बताया आपने बिल्डिंग, बिल्डिंग बताई मूं आयो रो फटाफट दोस्त रे दुकान वाली गली में। गली में आवे फटाफट देखियो का आड़े पाड़े मस्त तो व्यू। पछे आयो रो आ है मोर दोस्त रे दुकान, जतरे मने मळिया रा सुरेश भाई। सुरेश भाई राम राम करीन 2 मिनट बातचीत करी, बातचीत करी बिन पछे मळिया रा मने मुकेश भाई। मुकेश भाई हाथ वीजा मळाया, बातचीत करीन मूं हेले परो रूम हमो, रूम हमो हेले परो फटाफट आयो रो रूम माथे। रूम री आ बिल्डिंग है, या मो सड़े पर फटाफट लिफ्ट दबायो परो लिफ्ट रो बटन, जतरे थोड़ी में लिफ्ट ने मूं सड़े परो लिफ्ट रे मो, लिफ्ट में चढ़े उतरी 17 माले आवे पर फटाफट आयो रो रूम में। अगर आपने मारो व्लॉग अच्छो लाग्यो हो तो लाइक, शेयर, कमेंट जरूर करजो अने पूरो देखवा हारू बहुत बहुत धन्यवाद। जय सिया राम, जय श्री कृष्णा, मळो आपे धकला व्लॉग में।